गोसाली जहियाक अबु मन्दरामा खरी टहिया लगैबु । गोसाली जहियाक अबु मन्दरामा खरी टहिया लगैबु पहात लगाक बटन्याउन हसहु पैया लगैबु । गोसाली जहियाक अबु मन्दरामा खरी टहिया लगैबु । नाचखोर करल पाछ खेरिया खैना दिनट आइ भला । नाचखोर करल पाछ खेरिया खैना दिनट आइ भला । जडसे दौना बेबे हस मकमकैना मै मैया लगैबु । पहात लगाक बटन्याउन हसहु पैया लगैबु । गोसाली जहियाक अबु मन्दरामा खरी टहिया लगैबु । जय गुरुबाबा । सुन्टेबाटी जंगरार साहित्यिक बखेरी नेपालक सहयोगमा न तयार पार गेलक थारू भाषक साहित्यिक अनलाइन रेडियो कार्यक्रम चौकसङ्ना उत्पादन सहयोगी अनिल उदा सुशील धैरसँग मै प्रस्तोता लव बिरल अपनौकन घरङ्नासम्म दुरी डाब आसेकले मैकर कबिला। यी कार्यक्रम अपनौकरा हमार पहिचान युट्युब च्यानल मसी हर अठवारका बुधक रात 9:15 बजे से करिब करिब 9:55 बजेसम्म वनाइसेकथी। वसाक कबिला यी कार्यक्रम अपनौकरा कैयथो फेसबुक में से यक्क सँग वनाइसेकथी। जंगरार साहित्यिक बखेरीक फेसबुक पेज, थारू बगाल फेसबुक पेज, तोहार बिना मै जिएम कसिक फेसबुक पेज, चित्तर फुलरिया फेसबुक पेज, भौरा टापु कलाकार मञ्च फेसबुक पेज, थारू समाज फेसबुक पेज ओ हमार पहिचान फेसबुक पेज में से फे यक्क सँग वनाइसेकथी। कबिला गाउँघर आजकाल चैनार ओ चनपन होइ आधा रातसम्म मोरहिन्या पजगिन्या लगायत गाउँक बटन्याउन उज्जर गोन्या चोल्यासँग गरगन्हा लगाक बैसक बयालम भुरभुरा उरैती मजैरा झुझैती पैया लागत हुइही । घर घरमन दशैक रौनक हुइ । दिउवा बारी अङ्नमन दौना बेब्री फुलल हुइ । खेतोक मेरो मेरो स्वान हसक धानक बाला झुलल हुइ । लौवो लौलन ससरार जिउरा लगाइ जाएकलाक सामा जमा करत हुइही । हस्त हस्त एक मेरेक छुट्ट माहौल हुइ गाउँघरमन । संयोगवश आज आम नेपाली समुदाय हुक्रा मन्ना दशैं व थारू समुदाय हुक्रा मनैना दस्या एक तिथि मिथिमा परलक ओरसे आम जनमानसमा बर्का दस्या ओ दशैं यक्क हो कना भ्रम स्वाभाविक रूपमा आइस्याकत । खासमा हिन्दू धर्मावलम्बी हुक्रा मन्ना दशैं ओ दस्या मनिना रीतिरिवाज चालचलन ओ मिथक छुट्ट मेरिक बा । दशैंमा दुर्गा माता महिषासुर किचकक उप्पर विजय प्राप्त करलक खुशीमा न दुर्गा ओ राम भगवानके उत्सवक पूजा कैकन पूजा कर्थ कलसे थारू आपन छुट्ट मेरिक मौलिक देउताबाट गुरुबाबा पाटा सौरा खेख्री मैया झोरिया घुर्वा लागुबासु लगायतक दिउतह पुज्ना चलन बा । दस्या थारुन हुकनक आपन बित्स्याकल पूर्वज अग्रज पुर्खाउनक पुरहित हुकहनक सम्झना ओ शोकमन पित्तर देक मनाजिना बियोगक तिउहार हो । जहाँ बर्किमार पचरा गाजाइत कलसे सख्या नाच बर प्रख्यात रहल बा । शोकमा मान्जिना तिउहार हुइलक ओरसे उजर टीका लगिना चलन बा जुन शान्तिक प्रतीक फे हो । अन्तिम संस्कार करबेर दुथा बर्ना दिउता जलले लहाक ओ स्वान पानीले च्वाखा बनाइल जस्त दस्यमा फे ओहो प्रक्रिया करल पाजाइत । पूर्वज हुकहनक आत्मा शान्तिक लाग ओ हुकहन खुशी पारक लाग अनाजक रोटी ओ ढिक्रीहन प्रमुख प्रसाद बनिना चलन रहल बा । याकर लाग घर निप्ना झ्वाल झरैना लगायतका घर घोत्लैना ओ सफा सुग्घर करना प्रक्रिया करल पाछ दहितन घटस्थापनाक दिन जिउरा धर्ना कठ कलसे औरजन भरद्वासर दिन धरल पाजाइत । पञ्चमीक दिन आपन घरगुर्रो घर पौरा लेक जाक बानधुप लन्ना चलन बा । सप्तमीक दिन ढिक्री उसनक लाग पैनस टोपी धुइना चलन बा ओ अष्टमीक दिन ढिक्रवा रहत जोन दिन विशेष रौनक रहत । नवमीक दिन दिउता अनुसार मुर्गी सुवर छेत्री कोरहक भेरुवा पुज्ना ओ बलि देना कर्थ कलसे दशमीक दिन भर राजा टीका कैकन दस्या मानजाइत । कबिला यी कार्यक्रममा हाम्रा खास गैक गजल, मुक्तक, कवितक सँगसँग साबेरो बटकुही गीति कथा फे प्रसारण करना करथी। आज कार्यक्रम भरमै दस्या विशेष रचना लेकर आयल बाटु। सबसे पहिला आज कार्यक्रम का द्वारुघारी एक ठो मैगर सख्या गीत होना। मै त मद्रा सजा सिक्नु तु तयार होइलो कि नाइ छैली। मै त मन्द्रा सजा सेक्नु तु तयार होइलो कि नाइ छैली। फेगुवा फेन लगा सेक्नु तु तयार होइलो कि नाइ छैली। मै त मन्द्रा सजा सेक्नु तु तयार होइलो कि नाइ छैली। दहिटान अंगना बलाइटा हाली आउ तुर नाचकटी। दहिटान अंगना बलाइटा हाली आउ तुरहा नाचेकटी। सकुहन बला सेक्नु तु तयार होइलो कि नाइ छैली। भेगुवा फेन लगा सेक्नु तु तयार होइलो कि नाइ छैली। मै त मन्द्रा सजा सेक्नु तु तयार होइलो कि नाइ छैली। कबेला गीत पाछा स्वागत बा थारू भाषक साहित्यिक अनलाइन रेडियो कार्यक्रम चौकस अंगनामना। मैगर कबिला दिहुवा बारीमा अग्नमन डौना बेब्री फुलल हुई। खेठोक मेरो मेरो स्वान हसक ढानक भाला झुलल हुई। बर्खा दस्या हमार गाउँ घर अग्नमन दुही डाबा आस्याकल बा। मैगर कबिला मै गीत पाछा एक ठो बरा मैगर मुक्तक उठाल नौ साहित्यिक सरस्टा राजापुर नगरपालिका 2 बर्गरै बर्दियाक मुक्तकार सुरज अखेलजीक मैगर मुक्तक उठाल नहु। ये मैगर मुक्तक पाछा मै एक ठो गजल उठाइ जैटी बाटु। यी गजल मै फेसबुक मा से साभार करल बाटु। साहित्यिक स्रष्टा कैलाली गाउँपालिका 4 के गाउँ कैलालीक गजलकार एचएम परिश्रमीजीक मैगर गजल उठाइ जैटी बाटु। उहाँ गजल आघ 80 बरहत। मजोरी ढटौरी कैक दसैँ खर्च बनिम कहटु। मजोरी ढटौरी कैक दसैँ खर्च बनिम कहटु। जराउर लेहे नैसे कलम ते पुरान झुलुवा घलैम कहटु। मजोरी ढटौरी करके दसैँ खर्च बनिम कहटु। गरिब ते गरिब बाटु खैना पिना फे पुगाइ निसेक्ठु। गरिब ते गरिबी बाटु खैना पिना। फे पुगाइनी सेक्ठु आवर्ते का जान दसैँ टिकी खयुम कहटु, आवर्ते का जान दसैँ टिकी खयुम कहटु। चराउर लेहे निस्याकमके पुरान झुलुवा खलिम कहटु, मजौरी ढटौरी करेके दसैँ खर्च बनिम कहटु। सालमे एकचोकी लैना हमार दसिया तिहार, सालमे एकचो ऐना हमार दसिया तिहार। गाउँ चनपन रही मने आपन घर नाच मगिम कहटु, जराउर लेहे निस्याकेमटे पुरान झुलुवा खलिम कहटु, मजरी ढटौरी करके दसिया खर्च बनिम कहटु। धनी गरिब छुटिना इहे तर तिहार त होकाहुन, धनी गरिब छुटिना इहे तर तिहार ते होकाहुन। घरमे जुरल खैबी पिबी यदिन सापट नै लिहेम कहटु, पुरान जराउर लेहे निस्याकमटे पुराने झुलुवा खलिम कहटु, मजौरी ठटौरी करके दसैँ खर्च बनिम कहटु। चिट्टते दुखलबा खुद्द इहे लर्कनके इच्छा मारटु, चिट्टते दुखलबा खुद्द इहे लर्कनके इच्छा मारटु। काकरु ते काकरु जैसिन फे लर्कन सम्झिम कहटु, जराउर लेहे नैस्याकमटे पुराने झुलुवा खलिम कहटु, मजोरी ठटौरी कैके दसैँ खर्च बनिम कहटु। हजुर कबिला मजौरी ढटौरी कैक दसैँ खर्च बनिम कहटु, जराउरले निस्याकम त यह पुराना लुगा घलिम कहटु। गरिब धनी छुटिना तिहे त तिहार होकाहुन, घरमा ज्या रही ओहो खैबी पिबी रमैबी, लेकिन ऋण सापट गहुनी कारहम कैकना बडा मार्मिक शब्दले सजल यी मैगर गजल उठायल रहनहु। साहित्यिक स्रष्टा कैलाली गाउँपालिका 4 के गाउँ कैलालीक गजलकार एचएम परिश्रमीजीका गजल उठायल रहनहु। वस्तक कबिला मै यह लकठारा फेन्सेन द्वासर गजल उठाइ जैती बाटु। यी गजल मार आपना लिखल गजल हो। गजल आघ असिक बरहत। नाचक बगालमा मन्द्रा बजाइ बेर मैयक बास महकटी रह, नाचक बगालमा मन्द्रा बजाइ बेर मैयक बास महकटी रह। मन्द्रा टारसँग मझिरा लराइबेर मैयक बास महकटी रह, नाचक बगालमा मन्द्रा बजाइबेर मैयक बास महकटी रह। सुन्टी सुहाउन मोरिनेक सँग टुफेट सखी र गीतका, सुन्टी सुहाउन मोरिनेक सँग टुफेट सखी र गीतका। मैगर रागसँग ग्वारा मिलाइबेर मैयक बास महकटी रह, मन्द्रक टारसँग मझिरा लराइबेर मैयक बास महकटी रह। नाचक बगालमा मन्द्रा बजाइबेर मैयक बास महकटी रह। मै दिलका बाट सच्च कहटु मैयक गोरी टुहट डर लजे, मै यी दिलका बाट सच्च कहटु मैयक गोरी टुहट डर लजे। रजगर मैयक बाट बटवाइबेर मैयक बास महकटी रह, मन्द्रक टारसँग मजिरा लराइबेर मैयक बास महकटी रह। नाचक बगालमा मन्द्रा बजाइबेर मैयक बास महकटी रह। उर्ती रहल मजिरक भुरभुरा जस्ता चञ्चल तुहार जवानी, उर्ती रहल मजिरक भुरभुरा जस्ता चञ्चल तुहार जवानी। मटान अग्नमा सखिया नचाइबेर मैयक बास महकटी रह, मन्त्रक टारसँग मजिरा लराइबेर मैयक बास महकटी रह। नाचक बगालमा मन्द्रा बजाइबेर मैयक बास महकटी रह। उज्जर गोन्या लाल चोल्या हेर्ती मन ललचना, उज्जर गोन्या लाल चोल्या हेर्ती मन ललचना। मन्जिरक रङ्गी बिरङ्गी भुरभुरा उराइबेर मैयक बास महकटी रह, मन्द्रक टारसँग मजिरा लराइबेर मैयक बास महकटी रह। नाचक बगालमा मन्द्रा बजाइबेर मैयक बास महकटी रह। गोर्सार मुहारमा झोटिक झोबन्ना चोलिएक फुन्ना उरैटी, गोर्सार मुहारमा झोटिक झोबन्ना चोलिएक फुन्ना उरैटी। अगुवा मन्दरिया पैया लगाइबेर मैयक बास महकटी रह, मन्द्रक टारसँग मजिरा लराइबेर मैयक बास महकटी रह। नाचक बगालमा मन्द्रा बजाइबेर मैयक बास महकटी रह। कोइलरिया मोइटी रातभर सख्या नचलक उडिम टुमही। कोइलरिया मोइटी रातभर सख्या नचलक उडिम टुमही। निढक बहानमा ठ्यास आइबेर मैयक पासमा कटिरह। मन्दरक टारसँग मजिरा लराइबेर मैयक बासमा कटिरह। नाचक बगालमा मन्दरा बजाइबेर मैयक बासमा कटिरह। मन्दरक टारसँग मजिरा लराइबेर मैयक बासमा कटिरह। जय गुरुबाबा। अब अपना होकर अनैति बाटे थारू भाषक साहित्यिक कार्यक्रम चौकस अंगना। कविला अपना होकर यी कार्यक्रम भर्खर हुने बाटी कलसे जंगरार साहित्य बखिरी नेपालका सहयोगमा तयार पार ठारो भाषक अनलाइन रेडियो कार्यक्रम चौकस अंगना हुने बाटी ओमै प्रस्तुता लभ बिरल आवाज तेटे बाटु। आज कार्यक्रममा मै अपना होकनक फेसबुक मसे पोस्ता मसे पत्र पत्रिका मसे लोहर लानल दस्या विशेष रचना सुनाक रसपान करेटी बाटु। वसहक कविला यी कार्यक्रम अपना होकर कैयो ठो फेसबुक पेज मसे यक्कसँग होनाइ सेठी। जंगरार साहित्यिक बखिरी फेसबुक पेज थारू बगाल फेसबुक पेज तोहार बिना मै जियम कसीको Facebook page Sittar Phulariya Facebook page Bhaura Tapu कलाकार मञ्च फेसबुक पेज थारू समाज नेपाल फेसबुक पेज ओ हमार पहिचान फेसबुक पेज मध्ये फे यक्कसँग होनाइ सेठी। मैकर कबिला फेन्सेन मै एकठो डासर गजल उठाइ जैछु बाटु। यी गजल मै फेसबुक मसे साभार करलबाटु साहित्यिक स्रष्टा त्रिपुरा 12 डुबिचौर डाङ्क गजलकार वीरबहादुर कुसुम्या जलनजीका गजलमै उठाई जैठे बाटु। उहाँ गजल आघ असिक बरहत। भाटु डस्यमा नचाई ऐहो कठीसाली हमन पैया लगाई ऐहो कठीसाली। भाटु डस्यमा नचाई ऐहो कठीसाली तोहार बिना सुनसान बा मटाहन अंगना। तोहार बिना सुनसान बा मटाहन अंगना झट्ट टु चैनार कराई हो झट्ट टु चैनार कराए ऐहो कठीसाली हमन पैया लगाई ऐहो कठीसाली। भाटु डस्यमा नचाई ऐहो कठीसाली नजबी गैबी रातभर हाम्रा सक्कु सङ्घर्यन। नजबी गैबी रातभर हाम्रा सक्कु सङ्घर्यन असौट मन्दा बजाई ऐहो कठीसाली हमन पैया लगाई ऐहो कठीसाली। भाटु डस्यमा नचाई ऐहो कठीसाली खैबी पिबी जाँड दारू ठिक्री शिकार फे। खैबी पिबी जाँड दारू ठिक्री शिकार फे फुरसे सालिन से रमाई ऐहो कठीसाली। भाटु डस्यमा नचाई ऐहो कठीसाली हमन पैया लगाई ऐहो कठीसाली। बाटक सिपार झन सुघर झिलबिल्या भाटु। बाटक सिपार झन सुघर जिलबेल्या भाटु सोङ्ग्या बनक हसाई ऐहो कठीसाली हमन पैया लगाई ऐहो कठीसाली। भाटु डस्यमा नचाई ऐहो कठीसाली। हमन पैया लगाई ऐहो कठिसाली। भाटु डस्यमा नचाइ ऐहो कठिसाली, हमन पैया लगाई ऐहो कठिसाली। बाट असिन सिपार झन सुघर जिलबिल्या भाटु, बाट असिन सिपार झन सुघर जिलबिल्या भाटु, सोइया बनक हँसाइ ऐहो कठिसाली। असह असह मेरी परा मैगर शब्दले सजल मै गजल उठाइल रहनहु। सालिन मैयले बलैटी रहल बाट साहित्य मार्फत कहत रही साहित्यिक स्रष्टा त्रिपुरा 12 डुबिचौर डाङक गजलकार वीरबहादुर कुसुम्या जलनजी। अवस्थाका कबिला वीरबहादुर कुसुम्या जलनजीक गजल पाछ फेन्सेन मै द्वासर गजल उठाइ जैटी बाटो साहित्यिक स्रष्टा कृष्णपुर 8 राजघाट कञ्चनपुरक गजलकार चुलबुल कुस्मीजीक गजल उठाइ जैटी बाटो उहाँ गजल आघ असिक बरहत। असौ डस्यमा मटहान अङ्ना पस्काक छ्वारम कठु, असौ डस्यमा मटहान अङ्ना पस्काक छ्वारम कठु, मन्ट्राक डार से सक्कोहन के ज्यू छस्काक छ्वारम कठु। असौ डस्यम मटहान अङ्ना पस्काक छ्वारम कठु, सक्कु जान मिल्ख लम्मा लम्मा पैया लगाइबियो भैयो, सकु जान मिल्क लम्मा लम्मा पैया लगिबिर्यो भैयो, केक्रो केक्रो ब्लुज सिउन ठस्काक छ्वारम कठु। असौ डस्यमा मटहान अङ्ना पस्काक छ्वारम कठु, मन्द्रक डार से सकुहन कज्यू छस्काक छ्वारम कठु। लम्मा लम्मा लाइन बट्याउन के ठोरचे बिचारी टर्निन रठ, लम्मा लम्मा लाइन बट्याउन क ठोरचे बिचारी टर्निन रठ, किहुँ किहुँ त टर्निन क लाइनमा खस्काक छ्वारम कठु, मन्द्राक डार से सकुहन कज्यू छस्काक छ्वारम कठु। असौ डस्यम मटहान अङ्ना पस्काक छ्वारम कठु, उलर उलर छटक छटक मेरमेरी पैया लगैबु मैफे असौ, चाहे छुट्ट भेगुवा केक्रो चापर पुट्ठा लस्काक छ्वारम कठु, मन्द्रक डार से सकुहन कज्यू छस्काक छ्वारम कठु। असौ डस्यम मटहान अङ्ना पस्काक छ्वारम कठु, सख्या नाच नस्ती नस्ती लजर हमार जुस्ती जाई हेरो, सख्या नाच नस्ती नस्ती लजर हमार जुस्ती जाई हेरो, कसिन हुइट ऐना माघम बर्छी गस्काक छ्वारम कठु, मन्द्रक डार से सकुहन कज्यू छस्काक छ्वारम कठु। असौ त डस्यम मटहान अङ्ना पस्काक छ्वारम कठु, मन्द्रक डार से सकुहन कज्यू छस्काक छ्वारम कठु। Yeah. गाउँघरमे मन्द्रा बजल डसिया आगिल कि, गाउँघरमे मन्द्रा बाजल डसिया आगिल कि, सख्या झुम्रा खुबसे मचल डसिया आगिल कि, गाउँघरमे मन्द्रा बजल डसिया आगिल कि, चनपन चैनार करैटीबाट भलमन्स, चनपन चैनार करैटीबाट भलमन्साक अङ्नमा टेक्ठु नचिन्ने नस्से सप्रल डसिया लागल कि, गाउँघरमे मन्द्रा बाजल डसिया लागल कि, सख्या झुम्रा खुबसे मचल डसिया लागल कि। कविला गीत पाछा स्वागत बा ठारो भाषक साहित्यिक अनलाइन रेडियो कार्यक्रम चौकस अग्नामना। मैगर कविला मै गीत पाछा एक ठो मैगर मुक्तक उठाल रहनु साहित्यिक स्रष्टा 12 बर्दिया नगरपालिका 5 बनगुश्री बर्दियाका मुक्तकार अर्जुन ठारोजीका मुक्तक मैगर मुक्तक उठाल रहनु। कविला हमरा कार्यक्रमका पुछार वर आशाकल बाटी अब मै एक ठो रचना के उठाइसकम। म एक ठो गजल उठाइ जैटी बाटो। यी गजल मै फेसबुकमा से साभार करला बाटो। साहित्यिक स्रष्टा राजापुर नगरपालिका 8 भोगपुर बर्दियाका गजलकार बिरबल बखरिया ठारोजीका गजल उठाइ जैटी बाटो। उहाँ गजल आघ असिक बरहत। हाठमा मजैरा छन् कैटी ऐहो डस्यमा छैली, हाठमा मजिरा छन् कैटी ऐहो डस्यमा छैली, मिठास ढिक्री पहुरा पठाइ हो डस्यमा ढकियमा छैली, हाठमा मजिरा छन् कैटी ऐहो डस्यमा छैली, हाठमा मजैरा छन् कैटी ऐहो डस्यमा छैली, मिठास ढिक्री पहुरा पठा देहो ढकियमा छैली, हाठमा मजैरा छन् कैटी ऐहो डस्यमा छैली। जब बरा मैगर रही उब्याला डस्यक रमझममा, जब बरा मैगर रही उब्याला डस्यक रमझममा, मै मण्डरियाटु नचिन्या चैनार गाउँ सखियमा छैली, मिठास ढिक्री पहुरा पठादेहो ढकियमा छैली, हाठमा मजैरा छन् कैटी ऐहो डस्यमा छैली। ढार दिन पाछा जैने बाटु मन भर्क मैयालेक डस्यमा, ढार दिन पाछा जैने बाटु मन भर्क मैयालेक डस्यमा, खुब मिटमिट बाट बटुइबे बिछाइल घर खटेमा छैली, मिठास ढिक्री पहुरा पठादेहो ढकियमा छैली, हाठक मजिरा छन्कैटी ऐहो डस्यमा छैली। पुरान संस्कृति पहिरन जिन भुलैयो बचलसम्म, पुरान संस्कृति पहिरन जिन भुलैयो बचलसम्म, एउटा सुघर मनै झन सुघर देखिलो नठियमा छैली, हाठमा मजिरा छन्कैटी ऐहो डस्यमा छैली, मिठास ढिक्री पहुरा पठादेहो ढकियमा छैली। कविला आजुक हमारे कार्यक्रम का समय मठवानाङ सागल। आज मैं अपना होकन फेसबुक में से पुस्ता में से पत्र पत्रिका में से लोहर कलानल दस्या विशेष रचना सुनाकर रसपान करेनु। अपना होकन आजुक कार्यक्रम कसिन लागल जस्ता लागल वस्ता टिटमिट सल्लाह सुझाव ढेभर जिन बिस्रैबी वस्ता का अपना होकन ठेफे कौन मेरिक लेख रचना बाकल से हमन पठाई सकथी। वाकरलाक हमार email hpahichan@gmail.com hpahichan@gmail.com। वस्ता का अपना होकर ओनैटी रहल फेसबुक पेज में से फे आपन मैगर रचना संग सल्लाह सुझाव फे छ्वार सकथी। मैकर कविला यी कार्यक्रम अपना होकर युट्युब में जाकर अंग्रेजी में चौकस अंगना टाइप करके जहाँ जब फे ओनाइ सकथी। वस्ता कविला साहित्यिक संबंधी कुछ जानकारी चहलबा कला से मार मोबाइल नंबर 981658 86926 मन फोन या एसएमएस के बुझाइ सकथी। मैकर कविला ऐना ठ्वार हाम्रा कुछ प्रश्न लेके ऐने बाटी सही उत्तर दिहुया कविला हुकन हाम्रा पुरस्कार फे देने बाटी। आज हमार कार्यक्रम में मैगर रचना पठाका सहयोग करिया सक्कु मैगर साहित्यिक स्रष्टा कविला हुकन फे पन्वादार डेलवा भर्क पन्वादार डेलवा भर्क धन्यवाद देती हमार कार्यक्रम बजाकर सहयोग करिया। जंगरार साहित्यिक बखिरिक फेसबुक पेज थारू बगाल फेसबुक पेज तुहार बिना मै जीएम कसिके फेसबुक पेज सितर फुलेरे फेसबुक पेज भौरा टापु कलाकार मंच फेसबुक पेज थारू समाज नेपाल फेसबुक पेज ओ हमार पहिचान फेसबुक पेज हन फे धन्यवाद देती। अपना हुकर मजा से बरका डस्या मनैबी डसेक ढ्यार ढ्यार शुभकामना देती। ऐना ठ्वार फेन्सने हेब्याला ऐना भाषा करती। आज कार्यक्रम से उत्पादन सहयोगी अनिल उदास सुशील धैतसँग मै प्रस्तुता लाभबिरल उल्टा रुटु। जय गुरु बाबा। शर्माक जब लाग शकुनि मामा जोरो उपाय, सो कोही मामा जोरो उपाय। कौन कौन के बेरी गाई भली र बेमार कौरो मारी बौरा शकुनि मन्त्री मन्त्राइक जोर राजा सुशर्मा सरस नहीं बोल राजा बैराठक बेरी गाई, राजा बैराठक बेरी गाई भली र कौरो मारी शकुनि मन्त्री मन्त्राएक जोर राजा सुशर्मा सरस नहीं बोल राजा बैराठक बेरी गाई, राजा बैराठक बेरी गाई भली र कौरो मारी गाई। सपरी सपरी के।